रिकैप पिछला खंड में रौरा सुनले बानी की टूनामी दुर्घटना से साफ साफ भाग लेत बाड़ी आ कंपनी से मिलल 3 करोड़ रुपया से स्वर्गीय पार्थ के लाइफ इन पार्टनर इंदु अपना प्रेमी का साथे जश्न मनावे खातिर एगो 5 स्टार होटल में जाली, जहां अगला दिने ओकर आ ओकरा प्रेमी के पार्थ भाटिया जैसन विकृत शरीर मिल जाला। अब आगे बढ़त बानी आगरा आर्ट एंड कॉमर्स कॉलेज में। हालांकि भीड़ रहे, लेकिन जून से जुलाई के दौरान ये भीड़ दुगुना होखत रहे। नया शैक्षणिक सत्र में जेतना नया लइका लइकी एडमिशन लेबे आयल रहले उतने पढ़त रहले। जून के गरम दोपहरिया में सौरभ आजू फोटोकॉपी करत आ फोटो साइन करत पागल हो गयल रहले। आजू खाली पेट में सब खाना पूर्ति करे के मन कैलस सौरभ, काहे कि उनका साथे दाखिला खातिर आयल बाबूजी के ऑफिस से मुश्किल से एको दिन के छुट्टी मिल पावत रहे। अब सौरभ के एगो औरी आखिरी काम रह गयल रहे कि फीस आ सावधानी के पैसा के वाउचर एडमिशन सेंटर के मोट मोच वाला बाबू के सौंप दिहल, जवन उ जल्दी से कर देले। सौरभ केंद्र से मिलल स्वीकृति पिता के सौंपत कहले, पापा के प्रवेश के काम यहाँ पूरा हो जाला। चलला के बाद एगो बढ़िया छोट कमरा आ रहन सहन देखल जा। अब जल्दी जब सौरभ दाखिला के प्रक्रिया करत रहले तो उनकर बाबूजी एगो बड़ कदम उठवले अवूरी कॉलेज के एक राउंड कर देले डाल देले रहले। एही से उ लोग के मालूम रहे कि लइकालिकी के बड़बड़ हॉस्टल भी बा। उस सौरभ के बात के सीधा आ सपाट जवाब देले, उ बेटा यहाँ के हॉस्टल में आवे खातिर समय आ पैसा दोनों के बचत हुई। बाकिर सौरभ उनका के मना कर देहलन कि हॉस्टल में ना रहे के चाही, काहे कि हॉस्टल के रगिंग के बहुते कहानी सुनले रहले। कुछ दिन पहले 12वीं पास हो गयल रहले सौरभ। अभियो दिल से तनी कमजोर रहले, बाकिर दिल साफ रहे। बाप अपना दुलरुआ बेटा के जिद के प्राथमिकता देत मान गयलन। सौरभ आ उनकर बाबूजी कॉलेज से कुछ दूर एगो कॉलोनी में कमरा खोजे जात रहले। वैसे ही कॉलेज शहर से दूर बनल रहे आ ओकरा आसपास खाली एगो कामकाजी बस्ती रहे। आखिर में सौरभ के आंख गोड़ दोनों एक जगह रुक गए। अंगुरी देखावत कहलन, पापा देख उ कमरा ओहिजा किराया पर लेबे के बा, लिखल बा। अब सौरभ आगे बढ़ के दरवाजा के घंटी बजवले त पापा उनका संगे खड़ा हो गईले। घर एगो आलीशान बंगला जैसन रहे, जवन पूरा तरह से बर्बाद हो गयल रहे। लागत रहे कि सालन से रंगाई पोताई ना रगड़ल रहे। कुछ समय बाद केहू दरवाजा खोल के दोनों लोग के भीतर आवे के कहलस। घर के मालिक 30 साल के महिला रहली, जेकरा देख के बहुत आकर्षक रहे आ पूरा जवानी के मालिक। उस सलवार कुर्ता पहनले रहले। उनका नाम शैलबाला रहे। घर में ढेर कमरा देखला के बाद बालकनी के बड़का कमरा सौरभ के बहुत पसंद आई, लेकिन उनकर महीना के किराया तनी ज्यादा रहे। ऐसे आर्थिक स्थिति के ध्यान में रखत सौरभ मन के पीट के एगो छोट दूसरा कमरा लेता रे। पापा शैलबाला के पगड़ी के पैसा दे के कहतारे कि 1 महीना खत्म होते सौरभ महीना के किराया दे दी है। शैलबाला उनकर बात सुन के कहतारे, अरे भाई पैसा कहाँ भागत बा, विश्वास करी अगर ऐसन समस्या बात त ई अग्रिम के पैसा भी जरूरी नहीं खे। फिर इंसानियत काहे बा जवन नया बा। शैलबाला के ई बात सौरभ आ उनकर बाबूजी के प्रभावित कैलस। शैलबाला दिल से बहुते बढ़िया रहली। कुछ समय बाद सौरभ के बाबूजी शैलबाला से पूछ ले, इतना बड़ घर में दोसर केहू ना रहेला। शैलबाला एके बेर उनकर इशारा समझ गईली औरी तनी भावुक होके बोली, भाई हम तोहरा के का बताई, डरे के रहे, जवानी में विधवा हो गई नहीं।
उहा के एगो तस्वीर के ओर इशारा करत कहले, ओ पछिला साल हमरा के छोड़ के दुनिया के अलविदा कहले। शैलबाला के उदास देख सौरभ के बाबूजी पीछे मुड़ के कहले कि जहां से सौरभ के बढ़िया खाना मिली, अगर कवनो बढ़िया गड़बड़ी आदि बात अपना नजर में बताएं। तब सौरभ बीच में कहलस कि पापा हम खुदे खाना पका दे। शैलबाला चमकत आंख से ओकरा और देखे लगली आ फेर मुड़ी घुमा के अपना बाबूजी के ओर कहली, ठीक है कहत बा भाई, आजकल बाहर सब कुछ मिलावट हो गईल बा, जान जा की का खियावे के बा, हमनी के चिंता बा काहे कि लइका हमार हा। उहे नया भाई हा। शैलबाला के बात से सौरभ खुश हो गईलन आ अब बाबूजी भी लइका के चिंता से मोहित हो गईलन। कुछ देर बाद शैलबाला दुनू जाना के एगो बढ़िया चाय के नाश्ता बनवले। वैसे भी सांझ हो गईल रहे आ सौरभ के बाबूजी के 8 बजे गाड़ी रहे। त कुछ देर बाद सौरभ के एगो कमरा लेके घरे चल गईले। बाबूजी के चलते ही सौरभ आपन कमरा सेट करे लगले। उनकर कमरा से सटल 5 गो औरी कमरा भी रहे, जवना में से एगो शैलबाला के इस्तेमाल करत रहे। ई उनकर गेस्ट रूम रहे जवन बहुत बढ़िया से सुसज्जित रहे। बाकिर ओ 5 गो कमरा में से एगो कमरा आखिरी रहे, बंद रहे आ ओकरा में एगो विशाल ताला लागल रहे। सौरभ के कमरा सेट कैला के 2 घंटा हो गए, तबे उनका याद आ गई कि उनका कमरा के पंखा जाम हो गईल बा। उ शैलबाला के आवाज देली, चाची चाची। कुछ देर बाद रात के गाउन पहन के शैलबाला आंख रगड़त अपना कमरा में आ गईली। का बात बा सौरभ, काहे चिल्लात रहनी? चाची उ पंखा काम नइखे करत। आ तू त गर्मी देख रहल बाड़ू, सौरभ तात्कालिकता से कहले। अरे ह जाम बा, काला एकरा के बिजली मिस्त्री से बात करा दे, तू ही कर, आज रात के गेस्ट रूम में सुत, उहा तहरा गर्मी के एहसास बिल्कुल ना होई। शैलबाला कहले। कुछ देर बाद शैलबाला कहली कि कुछ खैले बाड़ू की खाली पेट सुते जात बाड़ू। सौरभ नंबर में आपन माथा हिला दिले। शैलबाला ऊपर जाके सौरभ खातिर अपना रसोई से कुछ खाना लेके आईली। सौरभ खाना लेके गेस्ट रूम में आ गईले। काकी ठीके कहत रहली कि एसी लागल रहे, ए से सौरभ के तनिको गर्मी ना लागल। उ रात भर बढ़िया से सुतल रहले। सबेरे सौरभ भी कमरा में झाड़ू लगावेला, जवना से शैलबाला सौरभ से खुश आ प्रभावित हो जाले। सौरभ नहा के तैयार होके कॉलेज गईलन। सांझ के जब लवटल त उनकर पंखा भी ठीक रहे। बाकिर रात में शैलबाला अपना कमरा में अइली आ कहली, चाहब त हमार गेस्ट रूम के इस्तेमाल पढ़ाई खातिर कर सकीले सौरभ। सौरभ उनकर बात सुनत कहले, चाची के बात त बढ़िया बा, लेकिन हम कहां से दोगुना किराया दे? कब किराया मांग ले बानी? जे आपन बना के जिएला ओकरा से केहू दुगुना किराया ना लेला। ई त नया बाती बा, सौरभ तुरते कहले। बस तब, लेकिन हाँ ध्यान से सुनी एगो बात, कबो लईकी ना होखे के चाही, शराब आदि का हमरा तहरा जैसन लागल। सौरभ बहुते मासूमियत से कहले, तोहरा ना लागे, जवानी तोहरा पर बा, आई कहे के हमार फर्ज रहे। ई त नया बाती बा, सौरभ कहले। ओकरा बाद शैलबाला अपना कमरा में चल गईली। सौरभ के ओहिजा रहे के 6 महीना से ज्यादा हो गईल बा, लेकिन उनका एगो बात बहुत अजीब लागल कि ये 6 महीना में ना त चाची से मिले केहू आइल, ना उ केहू से मिले गईली।
बाकिर ओहिजा रहत घरी सौरभ आ शैलबाला के बंधन बढ़िया हो गए, जवना का चलते अधिकतर लोग के खाना बनावे के ना पड़ल रहन। दिल शैलबाला उनका के बतियावे के बहाने नीमन पकवान खियावत रहले। अब सौरभ अब कॉलेज में भी अनजान ना रहले। धीरे धीरे उहो उनकर दोस्त बन गईले। जवना में एगो लड़का जेकर नाम मोहित रहे, बाकिर लोग ओकरा के आयुर्वेद कहत रहे, काहे कि ओकर बाबूजी आयुर्वेदिक डॉक्टर रहले। एगो औरी लड़का रहे जेकर नाम सुबोध रहे, बाकिर माई साइंटिस्ट होखला का चलते ओकरा के साइंटिस्ट कहल जात रहे। आ लोग में एगो औरी रहे जवना के साकेत मेंटल कहत रहले, काहे कि उनकर हरकत मेंटल जैसन रहे। एक दिन सौरभ के बीमार रहे ए से उ कॉलेज ना गईले। एही से सांझ के तीनों दोस्त आयुर्वेदिक, साइंटिफिक आ मेंटल उनकर हालत के बारे में पूछताछ करे खातिर उनका घरे आवेले। चाची ओ लोग खातिर दरवाजा खोलेली, काहे कि सौरभ के चलते उठल तक ना हो पावत रहे जर बोखार। तीनों लोग कमरा में पहुंच जाला।